आज पंगत भी हे, पूरा झारा झारा नेवता। संगवारी हो, पंगत भात खा ले रहेन, त यहाँ फिर से सेमी साग मिल गे हे रे। नवेद हमर गट्टू भाई देख लो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज फिर से एक नए ब्लॉग में। संगवारी हो, कल तुमन देखे चुलमाटी वाले ब्लॉग, जेकर दूसरा हिस्सा आज हरय, आज हरय दतेला संगवारी हो ओकर। तभी बाजा भी आत हे, आवाज तो सुनात होही घलो तुमन ला। ये दे दत्ता भाई मन सब खड़े हे। तो संगवारी हो, लास्ट तक बने रहो ब्लॉग में, अभी दतेला ही तुमन ला दिखाबो। अउ आज पंगत भी हे, पूरा झारा झारा नेवता, खाय ल भी जाबो ओकरे घर। तो बने रहो ब्लॉग में लास्ट तक। 2 hours later. पंगत खाना है संगवारी हो सबके सब। ढंग से बनना चाहिए। ढंग से। दिखा दे। अरे हो, पंगत भात खा ले रहेन, त यहाँ फिर से सेमी साग मिल गे हे रे। इधर सेमी साग खाओ। ए बे, बे, सोबित पकड़ नहीं भाई। ए, वीडियो बना रे। वीडियो बना। राहुल डर, राहुल डर, राहुल डर, राहुल डर करना। बनाना सब राहुल घुमाना। ले ले। मोबाइल धरे नहीं आता पगला तो। तो संगवारी हो, हमन ह खाना खा के उठ चुके हन। ये तो जात हन, अभी तो हमर गट्टू भाई देख लो। अभी हमन ह जात हन संगवारी हो घर तरफ। अब सीधा घर डहर जाके मिलथन तुहाँ से। कढ़ी में जलेबी रंग डाल दे रही। कढ़ी में जलेबी रंग डाल दे रही किसे। कहाँ? रोबिन तो भुला गए, कहाँ रोबिन? संगवारी हो, हमन आ गए हन घर तरफ। ए दे, मोबाइल देखत बैठे हे भाई मन ह। बैठे हन संगवारी हो, टाइम पास का करबो, वीडियो बनाबो कहिके सोचत हन संगवारी हो। अभी एक ठो बैठे बैठे सोचत हन बनाए बर, तभी अब जाके बनाबो। तुमन बने रहा बस ब्लॉग में। पूरा लॉन्ग रखबे। चुपचाप एंट्री। चिकन देखे जाबे। चुप रही रे। तो नानी चप्पल धर। नहीं जाओ। अबे गोविंद चालू हो गए रे। पहली बार वो ब्लॉग तो बनाई। धर अब तो नानी। बंद कर दो कोई। ये चप्पल है तू। ये चप्पल है मेरा, मैं खुद गलत है। मीटर साल, मीटर साल की हम मीटर। ये चप्पल है तू। अपन अपन जगह में चल देना, गाड़ी में। अबे, हो गए। संगवारी हो, अभी हमर शूटिंग चलत हे कॉमेडी वीडियो वाले, तो यही अपने मोहल्ला में बनात हन संगवारी हो। वीडियो ला लास्ट तक तुमन बने रहो, वीडियो लाइक, शेयर, कमेंट करके चैनल ला सब्सक्राइब कर दू। अभी ये वाला शूटिंग हमर युवराज भाई के घर में होही। संगवारी हो, अभी हमन एक ठो शूटिंग करत हन वीडियो के, जेन हो गए हे। अभी शाम भी हो गए संगवारी हो, तो शूटिंग वाली वीडियो छोटे मोबाइल में बनाए हन, जेकर कारण ओकर क्वालिटी थोड़ा चेंज हो गए हे, तो कष्ट कर लूहू। तो आज के ब्लॉग ला संगवारी हो, यही मेर रोकथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।